जातिवाद हूं बारे निकळ और विकास करणो वे, कोई राजपूत, कोई मेघवाळ, कोई नायक ने देख परो और विकास अवरुद्ध नी करे, समग्र विकास कराणो वे, तो भोपालगढ़ आळी चाल हाल चालो, नी मिनखां फोड़ा पड़ेला थांमें। आज बे लोग कहवे कि यह जातिवाद लोग है, निर्णय आपने करणो है, चिंतन आपने करणो है। राजतंत्र में जातिवाद कोनी हो, देश री आजादी री लड़ाई में भी जातिवाद कोनी हो, और इण 70-80 सालां में जातिवाद लायो, जातिवाद रो जहर कुण लायो, इण बात रो आपने चिंतन करणो है। आरएलपी आया ने 5 साल विया है, हनुमान ने आया ने 10 साल विया है, भोम सिंह ने पैदा विया ने 5 साल विया है, उम्मेदाराम बेनीवाल ने आया ने 5 साल विया है। लारला 75 साल में जातिवाद कुण लायो, इण बात रो आपने चिंतन करणो है। और जाट राजपूत और दलित मेघवाळ और हिंदू मुस्लिम करावण आळा इण 70-75 साल में देश री सत्ता माथे जका रिया, बे सिस्टम खड़ो करियो है, ना कि कोई हनुमान बेनीवाल करियो है, ना कोई उम्मेदाराम बेनीवाल करियो और ना कोई भोम सिंह राठौड़ पैदा करियो है। 2016 री बात है, प्रेम सिंह जी बाजोर साहब पूरे राजस्थान में घोषणा करी कि जका शहीद स्मारक हूं शहीद रा वंचित है, बैरी मूर्तियां म्हे देवां। बैरो कार्यक्रम भोपालगढ़ रे मांय म्हां सगळे करायो, लेकिन उण बात रो ज्ञान कोनी हो कि भोपालगढ़ में किता शहीद स्मारक बणना है। सिर्फ म्हारी हीरादेसर ग्राम पंचायत रो मने ध्यान हो, एक 91 में शहीद श्री कंवराराम जी गोदारा और एक सन 71 में शहीद श्री अर्जुन सिंह जी राठौड़। उण टाइम रा राज बीजेपी रो, म्हारे भोपालगढ़ रा मोटा नेता, जाट समाज रा राज्यसभा रा सांसद और दलित समाज री बेटी, म्हारे भोपालगढ़ रिजर्वेशन है, उठूं विधायक बीजेपी री फूल रे माथे और के राज्य सरकार में मंत्री। मिनखां में फाइलां ले ले, भोपालगढ़ रो राजपूत रे नाते जावता अर के शहीद स्मारक बणाणा है। तो भोपालगढ़ रा स्थानीय नेता कहता कि जाओ, रातिये कोर्ट में थारी सरकार पड़ी है, म्हाने क्यूं टोळो? रातिये कोर्ट में जाता, जणा कहता स्थानीय रे खने जाओ, म्हारे खने टाइम कोनी। और मिनखां आखिर बे शहीद री फाइलां जिण टाइम रे बे गाड़ियां बारे फेंकी, उण टाइम रे मैं बेने इण बात रो चैलेंज देन आयो कि यदि बूढ़िया कहवे आ धरती आपणी माता है और इण धरती रे वास्ते बलिदान देवण आळा देवताओं रे समान है, यदि ये शहीद इण भारत माता रे वास्ते आपरा प्राण दिया है, तो आवण आळा विगत चुनावां रे मांय ए शहीदां री फाइलां विधायकां रे दरवाजे कोनी जावेला और विधायक स्वयं चल और शहीद रे दरवाजे आवेला। और 18 में फेरबदल करियो म्हां। मने ही घणी कह्यो, तू राजपूत वेन बोतल में, तो भाई कांई भूंडो कर दियो, ठायो तो कोनी, छोड़ियो नी। हिरदारों रे पहला बोतल ही जी, बक हो जणे रम घाल लेता। हमें बक है कोनी जणे पाणी राखो, राखो तो बोतल ना ठरको तो बोर बो है के। ठरके में कोई कमी आई वे तो बताओ मने। यानी मैं एक एक ने पॉजिटिव जवाब दिया। लोग कह्यो, आ नई पार्टी है, थे कांई कर देवो? मैं कह्यो, म्हारो समाज हमेशा विपरीत हवा में हालियो। जिण समय देश रे माथे राज हो, पूरी राज भारत रे माथे कांग्रेस रो, उण टाइम रा म्हारा आळा बूढ़िया जनता दल रो झंडो लेन निकलिया। ऊंधा दौड़िया, कोनी दौड़िया? तो हमें बीजेपी रो राज हगळे आयगो, म्हे धापगा, म्हे आरएलपी नवी आयगी, इणो झंडो लेन निकलगा। मैं तो समाज रे कह्यो तो पद चिन्ह माथे ही जाऊं। और मैं आपने इण बात रो यकीन दिराऊं, 2016 हनुमान जी बेनीवाल हूं जुड़िया, 17-18 में पार्टी बणी, म्हारी सीट आरक्षित थी, जठे म्हारो मन हो उठे आरएलपी टिकट मिलियो। और 2018 में ही आपरे तो मैं अठे आन घणी निवेदन करियो, बाड़मेर रा मिनखां मजबूत हो, बाड़मेर रा मिनखां मजबूत ही राखजो, लेकिन थे देखियो नैनो टाबर कांई मजबूत री बातों करे, कोई तो भोली बातां ही करे। लेकिन मैं तो म्हारी जबान माथे खरा रिया। भोपालगढ़ रो पहले ही चुनाव रे मांय विधायक पुखराज जी गर्ग ने देर राष्ट्रीय लोकतांत्रिक रे खाते में डाल दी। और मिनखां कने भाड़ो लगा और भोपालगढ़ में आप भ्रमण कर लेजो, जको दो शहीद स्मारक री लड़ाई ही और 18 रे बाद में विधायक बणाया, बाद में भोपालगढ़ में सात स्मारक बणाया मैं। शहीद री जाति कोनी वे, लेकिन फिर भी थे जातिवाद में घणा बंट्योड़ा जणे मैं आपने बताई दूं, भोपालगढ़ जैड़ा विधानसभा क्षेत्र में सात मूं तीन बे शहीद है जको राजपूत रे घर में जन्म लियोड़ो। दो बे शहीद जको जाट रे घर में जन्म लियोड़ो, एक वो शहीद जको बिश्नोई रे घर में जन्म लियोड़ो और एक शहीद जको मेघवाल रे घर में जन्म लियोड़ो। सात रा सात स्मारक और 5 साल पूरा वेणा है, मैं तो 3 साल पहला ही फटकारो दे दियो। काम करावणो, छात्र संघ रा चुनाव रद्द होगा। आंदोलन कुण करी? हड़मान। बीजेपी आळा, बीजेपी सरकार सेना ने ठेके माथे दी, आंदोलन कुण करी? हड़मान। किसानां रे तीन कानून आयगा, बेने रोके उण वास्ते आंदोलन कुण करी? हड़मान। भूंगरा में बहुत बड़ी त्रासदी वेगी, कोई राजपूत नेता बोल नी रियो, मुंडे माथे ताळा आयगा, संसद में कुण बोली? हड़मान। मेघवाळां रा बच्चां रा मर्डर वेगा, कोई नी बोलिया पार्टी आळा, कुण बोले? हड़मान। अठे धरणो के हड़मान, अठे धरणो के उम्मेद जी। बजरी रे खिलाफ कुण जाई जनता रे वास्ते? के उम्मेद जी, थान सिंह ने आरएलपी सरकार। वोट आवे न माथे में कांच गिणो, मिनखां बातां पार कोनी पड़ेला। हमकी बार इण बात रो थाने ध्यान राखणो पड़ेला, क्यों कितो ही मजबूत आदमी वे, उणी भी अवस्था आया करे। मैं पांच हाथ पर तो काट दिया। मैं जिण टाइम रा राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी में जावतो, उण दिन मने है जको भाईसा कहता, ओ भाया थोड़ा आगो ही रख रे, भाया आगो ही रख। आज 7-8 साल वेगा और बाल धोळा वेगा, ए टाबरिया आवे जण के अंकल जी थोड़ा पाड़े रे, जो तो फर्क पड़ गो है। और हमके पांच बर हजी काट दिया। ये अशफाक, आज भारत माता रे कारणे आपां बलिदान देवण ने जा रिया हां। और थारे आंख में आंसू, तो बो कह्यो, मने आंख में आंसू इण बात रा कोनी है कि मने फांसी लाग री है, मने आंसू इण बात रा है कि थारो जको सनातन धर्म है, उण मांय ओ सिद्धांत है कि पूर्व जन्म और आगे जन्म हुया करे। तो इण जन्म में भारत माता री सेवा कर दी, पुनर्जन्म देई और भारत माता रे वास्ते और बलिदान देई, लेकिन म्हारे मुसलमान धर्म में पुनर्जन्म रो सिद्धांत कोनी है, इण वास्ते मैं माता री एक बार ही सेवा कर पायो। इण बात रा म्हारे आंख में आंसू आया। कोई राजपूत, कोई मेघवाळ, कोई नायक ने देख पर और विकास अवरुद्ध नी करे, समग्र विकास कराणो वे तो भोपालगढ़ आळी चाल हाल चालो, नी तो फोड़ा पड़ेला थामे। अरे मोटोड़ा घरां में घणो कीं कोनी है। ए आवेला मोटी मोटी गाड़ियां ले परा और थाने है जको बरगलाणा कर परा, थे कहोला ओ नेतो तो टणको है, इण सरकार में चले कल्डी। उणी सरकार सरकार में ही चलेला, थारी धरती माथे गाड़ी उणी को चलेला नी। जिण दिन काम पड़गो और अबकी पड़गी, बारे बंगला में जावोला जणा म्हारे कड़िया कड़िया होणा गिड़क बांध्योड़ा लादेला और आगे लिख्योड़ो लागेला कुत्तों से सावधान, कोई दन मांय मिनख राई कोनी। और मैं तो आपने इण बात को आश्वासित करूं कि आ जकी बायतू री सीट है आपरी, और उम्मेदाराम जी बेनीवाल ने इण बात रो भरोसो देऊं, म्हारे और बेनीवाल साहब रे, उम्मेद जी रे परिवार रा टर्म्स है, और आज हूं आज ताई उम्मेद जी मने एक अनुजता रो प्रेम दियो, यानी छोटे भाई रो प्रेम। तो आज मने जिण टाइम रा गीड़ा में आणो हो, भोमिया जी महाराज रा जागरण में, तो म्हारो भी विचार हो कि कोई काफिले रे हाथे जाऊं, गाड़ियां लेन जाऊं, डीजे बजाऊं, राखूं, मने ऊंचान लेन जावे और भोम सिंह, भोम सिंह करता नारा देवे। लेकिन मैं कह्यो, पछे चुनावी माहौल है, टाइम कोनी है भोमा आपण कने। उम्मेद जी आपणा बड़ा भाई है और आज इण जागरण में जावे तो आपण ने पूरो परिणाम भी काढन आणो है। मिनखां में इण बायतू री गीड़ा री ताई बस री यात्रा करी। कई देर तक आपरे बस स्टैंड माथे खड़ो रियो। उण बाद में बस में बैठो और बस में गीड़ा आयो जिते में 10 सीटां बदली, कणे आगली, कणे लारली, कणे पहला आळी। गीड़ा स्टेशन माथे उतरिया पछे आधो घंटो फिरियो और 10 दुकानां माथे फिर ऊपर और मैं आपरे एक एक पाई रो एक एक वोट रो अनुमान काढन लेन आयो। हर आदमी री जबान माथे हो कि बायतू अब की बार उम्मेदाराम बेनीवाल रे खाते में गई है। तय आपने वो करणो है। लारली बार मैं आयो और आप म्हारी जबान माथे खरा नी उतरिया, तो अब की बार यदि किणी दियोड़ो वे मूल, तो पाछो ब्याज समेत दिया करे, आपणो बूढ़िया रो रिवाज है। अब की बार आपने वो तय करणो है। जीत तो बायतू री जनता री दे दी है, लेकिन अंतर किता हजार रो राखो, वो अब की बार आपने तय करणो है। और अपणे बीच में भाटी साहब आयगा दर्शन करने, थोड़ा खेड़ का वेरी देणा है मने। और मैं आपने बात बतावणी चाहूं, अबार थोड़ी हवा हाले। कई जगह बे मोटोड़ा कांग्रेस बीजेपी रा नेता है, जका के उम्मेद जी ने चुनाव आयो ने वोट याद आया, जागण याद आयो। तो भी धन्यवाद है भाई, म्हारे जैड़ी बोतलां आळी पार्टी बदनाम हुयोड़ी और चुनाव रो प्रचार करे तो कम हूं कम सनातन संस्कृति हूं जुड़ियोड़ी भजन संध्या हूं तो करे है। अरे गिया बीता थे भारत जोड़ो यात्रा काढी, बिचे जन्मदिन आईगो, जको स्टेज माथे मुन्नी बदनाम रा गाणा लगा परा डांस करिया, पछे बो चुनाव प्रचार कोनी कांई? हामी बैठो बो वेरो राष्ट्रीय अध्यक्ष भोळो है लई, उणने मुन्नी हुणीजे कोनी। वो ताळियां बजावे ने के देखो सिंगर ने कैसा गाना बनाया मेरी मम्मी के लिए, मम्मी बदनाम हो गई, मम्मी बदनाम हो गई। वो यूं ही राजी है। और तुम्हें भारत री संस्कृति री तो धज्जियां कोनी उड़ाई, थे देखो भारत जोड़णी या बात करो, थे भारत री मर्यादा, भारत री संस्कृति ने तोड़ और तार तार कर रिया हो। म्हे चुनाव प्रचार भी करां तो भी सनातन संस्कृति रे आधार माथे करां, म्हे भोमिया जी रे नाम माथे करां, म्हे बे वीरां ने याद करां जो कोई गाय, धर्म और राष्ट्र रे कारण आपरा प्राण दे दिया। इण बात माथे म्हे म्हारो चुनाव प्रणाम करां, थारे बिचे तो सौ आना खरा। तो उम्मेद जी ने तो मैं और इण बात रो धन्यवाद दूं कि आप मजबूती हूं चुनाव लड़ रिया हो और इण चुनाव रे वास्ते लोगां ने भेळा करिया और म्हाने भी बुलाया हो, लेकिन इण माध्यम भजन संध्या राखियो। और उणूं पहला आप जको बायतू में आपरो सहयोग दियो, वो भी अविश्वसनीय है, बहुत ही सराहनीय है। मैं आपने गारंटी रे साथे कह सकूं, जितो बायतू रे मांय शिक्षा ने आगे बढ़ावण वास्ते उम्मेद जी जको खर्चो करियो है, बितो तो थारे एमएलए विधायी कोष हूं शायद ही करियो है। अब आप अनुमान लगाओ, जको आदमी आपरे बळबूते हूं शिक्षा रे माथे इतो पयो खर्च करियो, यानी इण आदमी रे हाथ में पावर आयगो, राज री कलम आयगी, तो इण बायतू रो विकास और बायतू री शिक्षा में किता चांद लागेला, तो आपने इण बात ने चिंतन करणो है। मैं थोड़ी बात में हमारो इनो कोई पट्टा बेचणा कांई, कोई हियाळ दियाळो पट्टो तो है कोनी, जो दिया दिया फिरे ने के वो पट्टो म्हारो है। इनो कोई पट्टो कोनी है। और आपने यदि जातिवाद हूं बारे निकळ और समग्र विकास रे माथे काम करणो है, तो पार्टीवाद ने आपने छोड़णी पड़ी। तो राजनीति में आप जद तांई इण पार्टीवाद री गुलामी हूं बारे नी आवोला, जद तांई आपरे क्षेत्र रो, आपरे वार्ड रो आप विकास नी कर सकोला। ऐसे की बड़ी पार्टियां आ जावे और पार्टी रे नाम माथे वोट मांगे। मैं हमेशा युवाओं ने इण बात रो आह्वान करूं कि आप पार्टी हूं ज्यादा व्यक्ति ने महत्व देवो। आपरे बीच में कुण खड़ो है, आपने वोट किने करणो है। पार्टी रो कोई चेहरो वे कांई? अठे आपरा और मोदी जी रे नाम माथे चुनाव जीतण मांगे, वोट मांग ले मोदी जी रे नाम हूं। के सा मने मोदी जी रे नाम माथे वोट देवो और मोदी जी एड़ा एड़ा प्रधानमंत्री है। बे हम कहवे जण बेने पूछजो कि मोदी जी रे नाम माथे दे देवां, लेकिन म्हारे बायतू रे मांय काम आवण आळो बायतू खड़ो वे जको ई जाई। आपरे मोबाइल रे मांय नरेंद्र मोदी जी रा नंबर है और फोन करूं नी औकात है कांई, म्हारूं बात कराई दो दुकान थोड़ी। अरे जका सिंबल लियोड़ा, बे आपरे मुखिया हूं बात नी करा सके, और बे कहे मैं बेरे नाम माथे वोट दे दो, थारो भलो कराई देवां, कीकर कराई देवां, तो फाटोड़ी आंख्यों हूं हपना देखावणा आपणे। आपने आपरो व्यक्ति देखणो है। आपरे अठे उम्मेदाराम जी बेनीवाल है और दूसरा जका उम्मीदवार है, बेरे बीच में आपने फर्क महसूस करणो है कि म्हारी सभा रे मांय कुण बैठ सके, म्हारे मोसर मरतंग में कुण हाजर वे सके, म्हारी बहन बेटी ने हीख देऊं तो भाई बण परो और कुण हाथ फेरने आ सके, कुण म्हारे जागण और जम्मे रे मांय भोमिया जी और खेमसिद्ध बाबा ने धोक देवण ने आ सके, कुण म्हारे स्कूल रे मांय कमरो कम पड़े, यदि शिक्षा री कमी रे मांय कोई कमी वे, तो उणने आगे बढ़ावण वास्ते कुण आ सके, कुण म्हारे आधी रात रो भी फोन उठा सके। इण बात रो आपने चिंतन करो और उणने मतदान करणो चाहिए। मैं एक उदाहरण दूं, अबार थोड़ा ही दिन पहला भाटी साहब बैठा है, बिना पार्टी रा है, ए म्हारे बिलता ही है, म्हारे जमात रा ही है। पछे लगाई तो कोई पार्टी ज्वाइन वे जाई, क्यों आपरो जको एटीट्यूड है, वो इण प्रकार रो है कि कोई न कोई पार्टी मजबूर वे परी न धोक देवण जरूर आए। लेकिन हमारे पंथ में है जे कई बात बताऊं मैं आपने। मैं ही आज कोई सामाजिक कार्यक्रम हूं निकली और शिव विधानसभा आयगी। बायतू नाम आवे, जण नाम आवे कि उमेश जी। शिव रो नाम आयो जण थोड़ो मने ही कड़क लागो। मैं उठा रा लोगां ने पूछण री कोशिश करी, तो म्हारे समाज रा लोग ही मिलगा मने। शिव में थोड़ी बहुतायत है। जय माता जी री करी, मने पूछ्यो, थे किया हो? जण मैं तो भोपालगढ़ में रूं, चौधरियां री हैंग जातो आवे मने। थे कुण हो सा? मैं कह्यो, मैं तो भोपालगढ़ हूं, चौधरी हूं। किया हो? गोदरा। कठूं उठियोड़ा? कुर्ची। अरे मैं कह्यो, थारे के बन्ना नवाई जाया यार, के कांई मामलो है? जको थे हगळा सपोर्ट करो को करो नी? जण बे कह्यो, ऐसा नहीं, आदमी बहुत टणको है, बहुत लठो आदमी है, पण मोटी जे सिंबल लावे तो पार पड़े। बे लारूं कांई कह रिया है कि मोटी वो सिंबल लावे तो पार पड़े। मैं वेने पाछो घिर परो रोळबो दियो, मैं कह्यो, हुणो हिरदारां, के कांई? मैं कह्यो, सिंबल रे भरोसे रवि रियो होवे तो जेएनयू रो अध्यक्ष कोनी बणतो, थारो शिव रो सीनो 56 इंच रो कोनी वेतो। और आज थे उण शख्स ने सिंबल री गुलामी करावणी चावो और पछे थे आशा करो कि म्हारो रविंद्र म्हारो काम करी। थे आज कह रिया हो कि सिंबल लेन आवे। आज कह रिया हो कि रवि आदमी हकरो है, टणको है, पण सिंबल लावे जणा बात बणे। तो जणा रवि थारी जी हजूरी केने करी, थारे बिचे रात और दिन केने फिरी? बे सिंबल देवणिया बे रे कमरे में बैठ परो और बे पंखो हाथ घाली, सिंबल ले परो और पाछो आ जाए, थाने वोट देवणी मजबूरी वे, वोट दे देवो आप ही। रवि थारे वास्ते लाठो वे नी धरती माथे केण वास्ते लड़ी? एक शख्स बिना सिंबल रे आधार माथे लड़ और शिव विधानसभा रो सीनो 56 नहीं, 112 इंच चौड़ो कर दियो। उणने आज जनता मजबूर करे कि सिंबल लेन आओ। इण बात माथे आपने चिंतन करणो पड़ी, आपने व्यक्ति देखणो पड़ी। सिंबल आपरो काम नी करेला, पार्टी आपरो काम नी करेला, काम करेला आपरो अठूं जीतियोड़ो उम्मीदवार, आपरो दियोड़ो मतदान, वो सही ढंगूं गियो तो काम है। नी मिनखां सिंबल हूं लायोड़ा जीत पर पाछा जाता रेला और बंगला में बड़ोला नी, जणा म्हारे खाखों रे लागे जिता गिड़कड़ा बांधियोड़ा रेला और बारे लिखियोड़ो रेला, कुत्तों से सावधान, कोई जणा घर में मिनख रह गो है। पछे थाने मांय काम करण आळो शिव रो रविंद्र सिंह या उमेश जी बेनीवाल बायतू रो कोनी मिलेला, उठे पछे कोई टोकन सिंह मिलेला। जका जान पूछोला कि किकर आया हो बा, आवो कांई सा, म्हारे हमके हरी मिर्ची में रोग घणो हुयो, कीं की सरकार हूं समस्या रो समाधान करावो कनी। तो बा जयपुर तांई गोतो खायो, हरी रो लारो छोड़ दो कनी, लाल मिर्ची पावो कनी, ओ जवाब दे परार काढेला थाने। क्यों, बेने ध्यान कोनी है, धरातल में हरी मिर्ची पाछी लाल विया करे। आपणा अठे नेता जवाब देता म्हारे भोपालगढ़ में आया था। बेने कह्यो, नेताजी म्हारे हमके हरी मिर्च में दावो घणो, रोग घणो, कीं सरकार हूं सहायता करो कनी। कि आप भी कैसे मूर्ख लोग हो, बाहर जाके कुछ बच्चों को पढ़ाया होता और कुछ पढ़े लिखे होते तो हरी मिर्च में इतना रोग हो रहा था, आपको तो लाल मिर्च बोनी चाहिए। बे जवाब मिलेला आपने। तो म्हारो तो इतो ज कहणो आपने, और मैं चाहे पार्टी किणी प्रकार री रेवे, मैं व्यक्ति विशेष रो बहुत पसंदीदा हूं। और पार्टियां आती रेवे, जाती रेवे, राज आतो रेवे, राज जातो रेवे। मैं तो उण समय रे मांय जिण टाइम रे पूरा लोग म्हारे समाज रा तो विशेषकर मने कहता कि वो तो कोई राजपूतों रो दलाल है, इणरो डीएनए टेस्ट कराणो चाहिए। ओ बिक्योड़ो है, ओ ओरिजिनल राजपूत कोनी है। लेकिन तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ा बलवान, काबा लूट ले गोपियां, बई अर्जुन में बाण। और 2019 रे में मोदी जी ने जिण टाइम रा जरूरत पड़ी, जणा म्हारूं आन गठबंधन करियो। और बीजेपी रा मोटा मोटा नेता म्हारा हाथे फिर फिर प्रचार करियो, जणा मैं पोस्ट डाली, एरिया फलान सिंह सा, एरिया फलान सिंह सा, म्हारो डीएनए टेस्ट करता थोड़ो एरो ही कर लेजो। गरज बावळी है मिनखां। तो उण समय में मैं तो बाहर निकल और भोपालगढ़ में अलख जगा और पहले ही सत्र में राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी रे खाते में डालण वाळा सीट रा लोग हा। और आज इण बात रो म्हाने गर्व महसूस है कि भोपालगढ़ में सात स्मारक मैं बणाई दिया और दुर्गादास जी री जयंती, साळवा कलां एक एड़ो गांव, दुर्गादास रो आप नाम सब सुण्यो वोला। दुर्गादास आसकरण रो नित उठ भागा जाई, अलमोत रे औरंग रो रा दिल्ली धरका खाई। ढमक ढमक ढोल बाजे, दे दे ताल नंगारा री। आसे घर दुर्गो नी होतो, सुन्नत होती सारा री। उण दुर्गादास रो गांव म्हारी भोपालगढ़ विधानसभा क्षेत्र में सालवा कलां है। और इण बात रो भी आपने मैं ध्यान देणी चाहूं। और लारली वार, इण लारली साल इज दुर्गादास जी महाराज री मूर्ति लगाई जालोर रा डॉक्टर दिलीप करण जी मूडी, जको अमेरिका में रेवे। और बे आपणे वास्ते इता आदर्श है। अमेरिका में डॉक्टर है, अठे जे एक चतुर्थ श्रेणी लाग होवे नी, तो उणी लुगाई उघाड़े मुंडे फिरे। के भाई आ थोड़ी हारे में नी, हारे में, पण म्हारे तो घरधणी नौकर है के। अरे नौकर है, जण कोई मुंडो उघाड़णो है कोई। और बे डॉक्टर, बैरी फैमिली डॉक्टर, लेकिन जिण टाइम रा भारत रा एयरपोर्ट माथे उतरे तो भारतीय वेशभूषा रे मांय। 2-3 करोड़ रुपया लगार दुर्गादास जी री मूर्ति रो अनावरण करियो भोपालगढ़ रे मांय, जन्मभूमि माथे। और इण बात रो गर्व मने है कि उठे राजनाथ सिंह जी जको देश रा रक्षा मंत्री है, बे मुख्य अतिथि हा, म्हारी पार्टी रा पुखराज जी प्रदेशाध्यक्ष अध्यक्षता करता। और उण सालवा गांव में एक भी घर राजपूतां रो कोनी, बहुसंख्यक जाट लोग हा। और आज हूं चार गुणा बड़ी सभा हुई और दुर्गादास जी री मूर्ति री स्थापना हुई। बे लोग केवे कि ये आरएलपी आळा अमर्यादित लोग है। आप ध्यान करजो, 50,000 हूं बारे संख्या ही और बो सालवा गांव जठे बहुतायत में जाट समाज रेवे और आरएलपी री सबां हूं बड़ी जीत देवणियो सालवो भोपालगढ़ में। उण गांव में प्रोग्राम, हनुमान जी उठा रा मुख्य अतिथि नी, राजनाथ सिंह जी मुख्य अतिथि, मैं उठा रो कार्यकर्ता, पुखराज जी अध्यक्षता करण आळा, लेकिन एक बार ही उण कार्यक्रम में हनुमान बेनीवाल रो नारो नी लागो, क्योंकि मैं कह्यो, अठे सब रा लोग आवेला, सब पार्टियां रा लोग आवेला और करणोत राजपूत वगैरह बारूं आवेला, थे हनुमान बेनीवाल, बेनीवाल करोला, तो राजनाथ सिंह जी ने भी अबको लागेला और म्हारे समाज रा लोग आवेला, बे भी मन में होचेला कि जको मंच माथे नी है बैरा नारा लागे। तो एक भी हनुमान बेनीवाल री हूटिंग, आप भले विदेश में क्रिकेट रे मैदान में जाओ परा, आपने म्हारा योद्धा हनुमान करता ही ला दी। आप भले नाडी में तिरता छोरा ने देख लेजो, हनुमान करता ही ला दी। आपने जको कदी जागण जमाई में देख लेजो, हनुमान करता ला दी। लेकिन बे मर्यादा राखी और एक भी इण प्रकार री हूटिंग नी करी। और थोड़ा ही दिनां रे बाद में बे लोग म्हाने केवे अमर्यादित लोग है राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी रा। थोड़ा ही दिन रे मांय शेरगढ़ जैड़ी सूरवीर धरती, जठे सभ्य समाज री मीटिंग और बे हागे ही राजनाथ सिंह जी आया, जको ओ माइक होवे, पाछो ओ माइक होवे, ऐड़ी मर्यादा प्रस्तुत करी है भाजपा आळा। और म्हाने लोग केवे कि अमर्यादित लोग है। ए सिर्फ आपने बरगलावेला, तो मैं तो आपने इणी बात री गारंटी देऊं और शिव विधानसभा रा लोगां ने भी मैं कहूं, आप सिंबल रे हियारे मत रेजो। सिंबल रे हियारे रेता तो आपने इण रवि रो चानणो नी लादतो। आप सिंबल ऊपर बार आवे और इण आदमी ने विधानसभा भेज देजो। और आज मैं बायतू री जनता हूं अपील करूं कि अब की बार जीत तो मैं जोधपुर हूं देखन आयो हूं। आवणो तो विचार आपरे हाथों में, फोन भी करियो आपने। लेकिन मैं कह्यो मिनख मोटा है, मोटी रातों रा मोटा झांझरका है, होळे होळे आवे। आपां तो यूं करो, आज गाड़ियां आड़ियां सब छोड़ परा रोडवेज बस पकड़ो। तो उठे ठा तो पड़े कि भाई उठे भेळा हुयोड़ा है, जका वास्तव में काळजे में वोट है कोई नी। क्यों पहले कई मैं बाड़मेर दौरो करण गयो जको, पछे बदी से भरोसा राम रा, दौड़े ने हड़मान, हड़मान, वोट है या न कह लो। काम करावणो, छात्र संघ रा चुनाव रद्द हुगा, आंदोलन कुण करी? के हड़मान। बीजेपी आळा, बीजेपी सरकार सेना ने ठेके माथे दी, आंदोलन कुण करी? के हड़मान। किसानां रे तीन कानून आयगा, बेने रोको उण वास्ते आंदोलन कुण करी? के हड़मान। भूंगरा में बहुत बड़ी त्रासदी वेगी, कोई राजपूत नेतो बोल नी रियो, मुंडे माथे ताळा आयगा, संसद में कुण बोली? के हड़मान। मेघवाळां रा बच्चा रा मर्डर वेगा, कोई नी बोलिया पार्टी आळा, कुण बोले? के हड़मान। अठे धरणो के हड़मान, अठे धरणो के उम्मेद जी, बजरी रे खिलाफ कुण जाई जनता रे वास्ते? के उम्मेद जी, थान सिंह ने आरएलपी सरकार। वोट आवे ने माथे में काच गिणो, मिनखां बातां पार कोनी पड़ेला। हमकी बार इण बात रो थाने ध्यान राखणो पड़ेला, क्योंकि कितो ही मजबूत आदमी वे, उणी भी अवस्था आया करे। मैं पांच हात घर तो काढ दिया। मैं जिण टाइम रा राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी में जावतो, उण दिन मने है जको भाई सा कहता, ओ भाया थोड़ा आगो ही रख रे, भाया आगो ही रख। आज 7-8 साल वेगा और बाल धोळा वेगा, ए टाबरिया आवे जण के अंकल जी थोड़ा पाड़े रेजो, तो फर्क पड़ गो है। और हमके पांच बार हजी काढ लिया, तो पछे मैं तो पछे दादोसा आळी गिणती में आवांला, एने पार्टियां धारेला कोनी ने। आखिर एक बात रो संदेश दे मैं आपने म्हारी वाणी ने विराम देऊं। आप जको जवाहर सिंह जी भोमिया जी महाराज रे प्रांगण में पधारिया हो, आपरो बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। और इण बात री शिक्षा लेन पधारजो कि जका ए सूरवीर है, ए धर्म रे कारण, गाय रे कारणे, मर्यादा रे कारणे आपरो बलिदान दे और अमर नाम कर दियो। इण वास्ते आज आपां लाखां लोग अर चरणां में वंदन कर रिया। युवाओं ने म्हारो विशेष अपील रही, इतिहास री जाणकारी ले और आपरे अंदर अरे सूरवीरां रा गुण उतारो। खाली फेसबुक और व्हाट्सएप पर सूरा मत बणो। फेसबुक और व्हाट्सएप में लिखे, जिस आंधी तूफान में लोगों के आशियाने उड़ जाते हैं, वहां हम अंडरवियर बनियान सुखाते हैं। ताती ताती बाजे जण पड़ोसियां ने कहे, आडो बंद कर लीजे, मैं तो मोंय जाऊं। ए बातां मत करो। म्हारे जैड़ो कोई आदमी हो, जको रोजीना आपरे नयो नयो ब्याव वियो जण देख कोई हाई ना हाथी कुछ मती रही जे। बे कह्यो देख, पहले ही लुगाई ने कंट्रोल में राखजे, आ दुर्गा रो अवतार है। जको जे काबू बारे वेगी तो फिर तने धारेला कोनी। तो वो हुतो रहे निकमो, कीं काम नी करे, ने कहे म्हारे एड़ो दूध सूंघ्योड़ो, जको 50-60 आवे ने पटक दूं, 100 आवे ने पटक दूं। ए, गाबा धोया को धोया नी, रोटी बणाई को बणाई नी। अरे बा लुगाई हुर के हाल है। देखे एड़ो खामद राजा थाप बाई the तो गड़बड़ वे जाई। और एक बार जो है भोमिया जी महाराज बारां चढ़िया, उणी प्रकार कोई गायां री बार चढ़ियोड़ी और बारां रा चंगी ढोल बाजिया। ढोल रा नाम विया करे अलग अलग। चंगी ढोल बाजियो, उण समय लुगाई है जको बा बीनण की कोई गायां भैंयां री करती, उणे चंगी ढोल री आवाज हुणी, कोई घराणे रो टाबर उणे ठा ही को ढोल चंगी बाजियो। के बा मन में विचार करियो, रोजीना गाबा धोवाड़े जइयां दे देन, फलका पोवाड़े गरम जइयां दे देन, आज देखो तो खरी के म्हारे सूरो केड़ो के। और घर में हळ पळियोड़ी आपरी हऊजी ने हेलो पाड़ियो, हऊजी हुणो के थारा बेटा कठे? बे हुता। आप आंगणे रे अधबिचे खूंटी खांचियोड़ी, टांग माथे टांग दियोड़ी और कानां में आंगलियां घालियोड़ी ने केसरियो हजारी गुल रो फूल गावे। लुगाई आपरा ने झंझेड़िया, ओ खामद राजा। के कांई? अरे थे को मैं एड़ो और एड़ो सूरो हूँ और गांव रे मांय बारां रा ढोल बाजगा और थे अठे हुता केसरिया गावो। के मैं तो देखियो कोई घी पावे। अरे गिया बीता धोळी आंखियों रा, घी रा ढोल दूजा वे, मातम मनावणा ढोल दूजा वे, और बारां रा बिरदावणी चंगी ढोल दूजा वे, बारे बार छटकी। और उणे मजबूर वे परो और माडे ही तिलक कर परो और एक तलवार दे परो और मेल दियो। अब आजकल लड़ाइयों कठे, कंप्यूटर माथे लड़ लो, के व्हाट्सएप माथे लड़ लो, थूं एड़ो, थूं एड़ो, थूं एड़ो, थूं एड़ो। पहला आळी लड़ाई आमी आमी करणी पड़ती बीरा। राती पीळी वेती आंखियां। आगे गिया और बारां रा बे जिण टाइम रा बाउंडर आयो और धूळा रा डपर छड़ियोड़ा, आकाश ने ढक लियो, अंधारो पड़े। इण प्रकार घोड़ां रा पौड़ बाजे, ऊंटां रा तपथाड़ बाजे। और भाई देखियो उण अंधारे ने कह रू बैठा विया। कह्यो रे मारिया, आज कोई मौत आई है जकण में कोई हार है रे, कोई फेर। और आगे जा परो देखियो मार दिया आज आपां ने तो, कहतो कि बाई नहीं करो, लेकिन हाथ में शस्त्र है। बारां वाळा देखता ही कही, ओई जे आपां लड़ी जरूर मार ना की। अब बीरो एक कैलडे रो ओटो ले लियो कांकड़ में, बा तलवार ही जकी तो कैलडे में घाल दी और बैठो ढालू खावे। ज्यों ही बारां वाळा खने आया, बारां वाळा आपरा ने कह्यो, अरे भाई, अठूं गायां ले जावता देखिया कोई मैणा ने? तो बारां वाळा हामी नी देखे, अपूठो मुंडो कर परो ने कहे, यूं गिया है, यूं गिया है, यूं गिया है। और बा लुगाई लारे ध्यान राखे, बारां तो गी परी, भाई देखियो बिल्कुल शांति वेगी। उण टाइम रा खमीसियो उतार परो और कैलडे रे मोंकर निकलियो, दो तीन बार जो हुलडाको मंडा परो और कैलडो बो ले खमीसियो और हाथ में खंड और हा फू, हा फू वियोड़ो घरे आवे। अरे के हथका थाळ ला बंदा, बंदा हथका थाळ ला। और माँ कह्यो, ओ हो बेटा, तू बार जीतन आई गो। किताक मारिया? के मारणो तो कोई गिणती रीज कोनी। पहल भजीड़े में 50, दूजोड़े में 60, 500 तो गिणिया ने पछे धके गिणती छोड़ दी, पछे मैं तो बाडनी बाडनी करी। अरे बेटा, थारे तो कोनी लागी? के थारो दूध सूंघ्योड़ो, मैं सूरवीर हूँ, म्हारे तो बे तलवारां ने भाला पाया तो देख, ए नाव नाव एक हुड़को आई, हूर रे वे जड़ी चामड़ी मांय बड़ी कोनी। ते माँ बेटा यूं कहवे और लारे बा बीनणी आन कह्यो, हुणो हऊजी, और सूरो म्हारो बालमो और तीखी बारां जाई, खांडो घाल दियो कैर में नो फिर फिर ढालू खायो, राती आगे ढालू खावतो ही धीरे। तो आपने फिर फिर ढालू नी खाणा। इणी शुरुआत भी मंत्रोच्चार हूँ करी और मने भी करणी चाहिए बात री शुरुआत। श्री गणेश और सरस्वती माता रे चरणां में वंदन करता। वर्णानाम अर्थ संघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको। ओम भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। याम्य विनाही न पश्यंति सीधा स्वांत स्वमीश्वरम। और आज री इण भजन संध्या ने महंत श्री 1008 ओंकार भारती जी महाराज रे सानिध्य में और आपणे बीच में और भी बहुत सारा संत पधारिया है, बारे में पंक्तियां चरणां में अर्पित करतो थको। वंदे नित्यम गुरु शंकर रूपिणो, यामास्थिति वक्रोऽपि चंद्र सर्वत्र वंद्यते। श्री सीताराम गुण ग्राम पुण्य अरण्य विहारिणो, वंदे विशुद्ध विज्ञान कवीश्वर कपीश्वरो।